चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, बामणाजी महाराज, राष्ट्रीय योगी ईश्वर सिंग बाबा, सामकी माता, वसेज बेटे जको मार सुदने भाई और भेनो, आजेरो दन स्वर्गेपेक्षा सुको। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, ये सेरो आशीर्वाद लेताणी कार्यक्रम सुरुवात करूचू। आणि कार्यक्रम सुरुवात करे आंग, भाग नंबर 2 समाज प्रबोधन भजन माला ई कॅसेट तमार समोर सादर वेरी छ। तम आचे प्रकारेती सांभळ्यो आणि सांभळन घरे घरेर माय उपेग लायो, ये विचार कन वसायो, अतरा केताणी कार्यक्रम सुरुवात करूचू। सेवालाल महाराज की, जगत जननी जगदम्बा देवी की, गोपाल कृष्ण भगवान, संत ज्ञानेश्वर महाराज, ईश्वर सिंह भगवान की। गण गाऊं हरी तारो गण गाऊं रे, निरंजन मा ध्यान लगा जाऊं रा। गण गाऊं हरी तारो गुण गाऊं रे, निरंजन मा ध्यान। ए गण गाऊं हरी तारो गुण गाऊं रे। गण गाऊं हरी तारो गुण गाऊं रे, निरंजन मा ध्यान लगा। ए गण गाऊं हरी तारो गुण गाऊं रे, निरंजन मा ध्यान। ए तन मन धन करू अर्पण, आदि देव तारो देव तूची गण। तारे जोते मा जोत मिला जाऊं रे। ए गण गाऊं हरी तारो गुण गाऊं रे, निरा ए लगाओ। ए पेली पूजा तारी गणपती, भजनेन करा सुरवाती। तारे जोते मा जोत मिला जाऊं रे। ए गण गाऊं हरी तारो गुण गाऊं रे, निरा। ए निरगुण तूची निराकार, मारे बुद्धीन फोड पाजर। ए सत्व गुणेरो झेंडा झुला जाऊं निरा। ए गण गाऊं हरी तारो गण गाऊं रे, निरा। ए निरगुण तूची निराकार, मारे बुद्धि मा फोड पाजर। सत्व गुणेरो झेंडा झुला जाऊं। ए गण गाऊं हरी तारो गुण गाऊं। ए केरो बंजारा कवि गोविंदा, मारो शेवट पुरा देस छंद। ताळी नंगारा वाजा वाजा जाऊं। ओ गण गाऊं हरी तारो गण गाऊं। असे प्रकारेती गजानन गणपतीन वंदन करताणी आंगेर समाज प्रबोधनेर कार्यक्रमेन आपणेन सुरुवात करेर छ। असे प्रकारेती ओ सरस्वती मान सुद्धा प्रणाम करताणी। जय जयाजी गणपती राया, निरसोनिया सकळ माया, मज न्यावे मुळाच्या ठाया, कृपा करोनिया माझ्या बुद्धीची। प्रेरणा ज्या गणपतीने केली, म्हणून त्या गणपतीला पहिले नमन। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसुवेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशु, सकळ अर्थ मती प्रकाशु, मने निवृत्ती दासु, अवधार जोजी। गजानन महाराज की। हे जागो समाज अब तरी जागो। जागेरो रा टाइम वेगो। वागचा पाणी साळिया खागो। कु काई काळ लार लागो रे, आजो सेवा सुणला रे दयाळू मारो केणो भजला रे। ए जागो जवानो, अब तरी जागो। जागेरो आज टाइम वेगो। वागरे ना साळिया खागो। ए कुकर काळ लार लागो रे, आजो सेवा। सुणला रे बंजारारो केणो, आजो रे। ए मारे समाजेर वाईट दशा। नंगे नाचेरो वेगो तमाशा। दारू सिंदीरी कररे नशा। करन आई अवदशा रे, आजो। ए सुणला रे सेवक मारो केणो, आजो। आहो, सेवालाल प्रभुनो भगवंतेन हाक मारेच। जे की हमनेन मातो टेकेर जागा देगो बापू सेवालाल महाराज। ये समाजेम आजो, हमार समाजेर दिशा भूल हेरी छ, दिशा वताजो दिशा। ये तो समाजेर वाईट दिशा। नंगे नाचेरो वेरो तमाशा। दारू सिंदीरे खूब नशा। ओती आई अवदशा रे, आजो सेवा। ए सुणला रे सेवक मारो केणो, आजो रे। ए, ये तो गोर तारा गणे अडाणी। एक कळा तो एक कळेनी। कत बेटो तारो रूप दिसेनी। हाक मारा दोन वाणी रे, आजो। सुणला रे मंडळेरो केणो या। ए हाक मारा तुन गोविंद। तारे नामेरो लगा द छंद। तोड रे प्रभु तू ही भाव बंध। नामे माया आनंद रे, आजो। सुणला रे सेवक मारो केणो, आजो रे। आहो, असे प्रकारेती सेवालाल प्रभुना ओ दीनदयाळून हाक मारताणी ये समाजेर माई जे वाईट दशा छ, जो वाम मार्गेली समाज लागरो छ, येन आछे मार्गेन लगा। आणि ये समाजेर माई केशुलार नाई रंगला, आछे प्रकारेती ये समाजेला तू दिशा द आणि हमार समाजेम आजो करन तो हाक मारे हाक। तार शाई प्रभु दुसरो कोई छेनी कोई। कारण का हमार समाज एक तो मोटो छ, महान छ, बहादुर छ। पण एक वात एत लार पडो छ, ए समाजेर माई सारी खूब काई हेवा देवा छ। ए समाजेर माई जूट छेनी, ए समाजेरो विकास छेनी, आणि ए समाजेन संस्कार देजो, संस्कार। असे प्रकारे संस्कार देजो, संस्कार। से संस्कार असे घडावजो, भावी पिढीन आंग बढावजो रा। बाया संस्कार असे घडावजो। से संस्कार असे खाए पिए म सात्विक खाणो। नाने मोठे नम्रताती रेणो। केबी मत भिया मुंडो चढा। ते संस्कार असे घडा। खाए पिए म सात्विक खाणो। नाने मोठे नम्रताती रेणो। केबी मत भिया मुंडो चढा। ते संस्कार असे। बेटे जे मार बांधवेला, हे तमाम जनतान केर छ, से संस्कार असे घडावजो आणि भावी पिढीन आंग बढावजो, आंग। खाए पिए म सात्विक खाणो, नाने मोठे नम्रताती रेणो, के कोई के पर मत मुंडो चढावजो आणि आचे विचार कन वसावजो, कन। बाल बचान आचो वळण, न समज तो कीजो कळण। पायरी ती पायरी चढाजो। या संस्कार असे ए बाल बचान आचो वळण। समज तो कीजो कळण। येल लगाओ मत खुडा। ते संस्कार असे बाल बचान आचो वळण। ना समज तो कीजो कळण। येल लगाओ मत खुडावजो, आच वेल लगाओ। इवलेसे रोप लाविले द्वारी, तेचा वेलू गेला गगनावरी। ऊ वेल पांग जाव आणि ऊ वेल पांगताळीवर ऊपर फळ फुलाव आणि ऊ आपणे कामेन आव, कामेन। असे प्रकारे ती आचो वळण लगाओ बाल बचान आणि आचो काम करो। संस्कारेरी शिकावो शाळा। मत विया दोन्ही अवकळा। झाड लगाओ मत खुडा। ते संस्कार असे संस्कारेरी शिकावो शाळा। मत विया दोरे अवकळा। एक आचो संस्कार, बाल बच्चान आचो वळण, संस्कारेर शाळा आणि ओच प्रकारेती कू आपलो समाज आंग आव, आपण बाल बच्चा कू सदर, एर सारू विचार करो विचार। आणि हाऊ संस्कार देर, हाऊ विचार देर आज गरज छ। आणि वाते अमलेम आवच, अमलेम। नीतो पछ आपण आपणे आपणेर माई एक हेवा देवा करू करिया विचारेती राखोनी। आणि दन वाया घाल दिया तो हानू जम कोनी, हानू। ज्ञानी देखन वागो जगे माय आंग धोको। जरा देखन वागो जगे माय। धोकेबाजी लोक वेगे भारी। मुंडेम हारी र पेटेम छरी। भारी फरक जागे जागेम। ज्ञानी देखन वागो जगे। धोकेबाजी लोक वेगे भारी। मुंडेम हारी र पेटेम छरी। भारी फरक जागे जागेम। प्यारे देखन वागो जगे। आहो, ज्ञानी देखन वागो जगेमा, आंग धोको भारी पगे पगेमा। धोकेबाजी लोक वेगे भारी, मुंडेम हारी पेटेम छरी, भारी फरक जागे जागेमा। अतराज कोनी तो, चोर गुंडारे दहशतवादी। सावधान देशेर बरबादी। बळ जायो आंगे रे आगेम। ए प्यारे देखन वागो जगे। ए चोर गुंडार दहशतवादी। सावधान देशेर बरबादी। ए कू बचिया वोई आगेम। ज्ञानी देखन वागो जगे। ए वीर जवान भारत देशेमा। गुप्तहेर ना करे जबामा। गाठ लिया दोन पगे पगेम। प्यारे देखन वागो जगे। ए वीर जवान भारत देशेमा। टाइमिंग ना करे जबामा। ए फस जायो रे भोळे पणेम। याडी देखन वागो जगे। आहो, एक मनक्या आशेनी आंग चोर रा। पण अब दहशतवादी, नक्षत्रवादी। अतरा कोई गुंड लोक वेगे छ। चोर गुंडा दहशतवादी, सावधान रिजो देशेर बरबादी, कू बचिया आंगेर आगेमा। वीर जवान भारत देशेमा, गुप्तहेर ना करे जबामा, फस जायो तम भोळे पणेमा। प्यारे सज्जन हो, येती सावधान रिजो, कू वागेरो, ये जगेर माई कू चालेरो, आणि काई खायरो, काई पियेरो, येर ऊपर विचार करो, विचार। करन भजन कच, रोगराईती बचन रिजो, जरा छाणन पाणी न पीजो, गोविंद गावा भजनेम। ए छोरा देखन वाग जगे। भलाईती बचन रिजो। रोग अनेक तरार वेगे छ। एर सारू आज आचे तराती रेर गरज, आचे तराती वागेर गरज। रोगराईती बचन रिजो, जरा छाणीन पाणी पिजो, पाणी छाणन पिजो आणि आचे मनक्यार संगत करजो। एक जागे कबीरदास महाराज कच, संगत लगी आछे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, आणि संगत लगी बुरे की तो घटत घटत घट जाए। तो येर सारू बुरे मनक्यार न संगत करता आचेर संगत करो, आणि आचेर संगतेती मनक्या जरूर आंग जावच, आंग। आणि आपणे मने मायर हेवा देवा, आपणे तांडे मायर हेवा देवा आणि गामे मायर हेवा देवा, काढन फेक दो, काढन। हेवा देवा भारी धोको छ रे, एकी करेरो आज मोको छ रा। हेवा देवा भारी धोको छ रे। ए हेवा देवा भारी धोको, एकी करेरो। हेवा देवार छोडो कावे बाजी। एकी करो रे ओ माझे जरा दिया। अरे नुणे बिना नंगाणा फिको छ रे। हेवा देवा मोटो धोको छ रे। हेवा देवार छोडो कावे बाजिया। एकी करो नी होम से जरा दिया। नुणे बिना नंगाणा फिको छ रे। हेवा देवा मगाळो धोको। आहो, देखो प्यारे सज्जनो, हिते सारू तमने केर छ। येर माई हित छ, हेवा देवार माई हित छेनी। आपण जर एकी कर्या, एकीर माई कतरा तरी लाभ छ। एकी में लाभ घनेरा, जन्म जन्म के तुटे अंधेरा। जसे प्रकारेती संत संगेर माई लाभ छ, जू एकीम सुद्धा लाभ छ। ए सारू, हेवा देवा छोडो कावे बाजी, एकी करो ओम सेज राजी। आपण से काई करनाका छा, भाजी वरण से करनाका छा, ओर माई जर नूण न रेवो, नमक न रे तो फिको वे जावच, जू सारी फिको वे जावच, फिको। ए एकी करो तम भाई भाई। ए विचारेती वागो र घरे माया। ए सदारेरो पाया हाई पको छ रे। ए हेवा देवा मा भारी। सोने सरीका गमा दियो घडिया। उई आंगेर भावी पिढिया। होती जभिया हाई हुको छ रे। ए तारी मारी मागेलो धोको। आहो, एकी करो भाई भाई। विचारेती रिजो घरे माई, ये समाजे माई, ये तांडे माई, गामे माई। एकजुटेती रो तो ओती भलो वे जावच। सोने सरी गमा दियो घडी, कुही पच आंगेर भावी पिढी। एकी नक्की दे बेकीती जर चाले, येती हुक जावच। तो आपणे समाजेरो जेणे करून केती भलो विय, वो आपण वात आमलेम लावा, आमलेम। सासू बोडी जठाणी दरवाणी। ए छाणन पीवो पाणी, परमेरी बोलो वाणी। अन ई तो बाई पाया मोटो पको जाए। ए हेवा चारी धोको। सासू बोडी जठाणी दरवाणी। छानल पीवो पाणी, परदेरी बोलो वाणी। ए, नसीबेन मोटो हाई सिको छ। ए हेवा देवामा घणो धोको। आहो, एकी तीरो बाई, सासू बोडी जठाणी दरवाणी, छानल पीवो पाणी, प्रेमेरी बोलो जरा वाणी। हाई तमार नसीबेरो मोटो सिको छ। पति सेवा हाई सेर माई मोट मेवा छ। सासू ससर पति सेवा करो आणि सेहेन मलजुलन एकी ती रो, एकी ती। एक जागे कच एकी ती वानर सेनारी पाणी भाटा तरायो। बाल गोपालेरो मेळो जमान गोवर्धन पाड उठायो पाड। अतरा एकीरो मोठो महत्व छ, करताण एकी ती रो, एकी ती। ए कोई मत करो भी यार देख ताड़िया। ए मत झलो अंगारेरी लुडिया। बोलो दास कवि लेख लखो छ रे। ए हेवा देवामा घणो। लवालू वीर बिया छोडो साडिया। मत झलो कोई अंगारेर लुडिया। गोविंद कवि लेख लखो छ रे। ए तारी मारी मा घणो धोको। हेवा देवा तम से छोडो चाडी, मत झलो अंगारेर लुडी। कारण की अगाडी आपण स्वतः सदरा आणि दुसरेन सदरावा। नी तो टेंबा लेताणी दुसरे घर बाळ्या तो जमिये का? जमेनी। एर सारू ई चाडी चुगली सारी छोड देन चाये। आणि एकजुटेती आपणे समाजेमा अशे प्रकारती रेन चाये, रेन। जना ये जीवनेरो भलो वच, नी तो वेल न खामो। एर सारू केर छ, ई जमानो बदलतो छ। वेळ छेनी बाकी, कतरा केव कर्या साकी। उठो जागो फुफी दादी काकी, आप तरी वगाडो आकी, आप तरी वगाडो। चाली वेळ पुन्हा पछतायो, चाली वेळ पुन्हा पछतायो। हिरा सरीको मानव जन्म गमाताणी फेर कना आयो, फेर कना। जते तोणी संधी छ, संधीरो फायदो लेला प्यारे सज्जन हो। कारण का हाई संधी मोठ मळी छ, हाई क्षण मोलेरो छ, अनमोलेरो हाई जीवन छ, पुन्हा पुन्हा मळेनी, पुन्हा पुन्हा। ये जीवनेन आछो रेताणी सुरवीर आपण वागे सरीक, पण आज चाळ्या केराळे, चाळ्या। वागरेन चाळिया केरावजो, खरो छोड खोटेन सेरावजो रा। वागरेन चाळिया के, वागरेन चाळिया केरा। हे स्वतः पीन दुसरेन परावजो। घरे माई झगडो तम लावजो। सडे पाणीन अपमान पिवजो। वागरेन चाळिया केरावजो। स्वतः पीन दुसरेन परावजो। बन पिसारू झगडो मोल लावजो। सडे पाणीन अपमान पिवजो। सेरावचो, खरो छोड खोटेन सेरावचो। जे पाणी पिवानी जको वोन पिवचो, बिनकामी झगडो घर मोल लावचो। आणि जे नासकी वात छ, जेती आपणो फायदो छेनी ओर my alcohol छ, ओन पमान पिवचो, पमान। सते वातेन कारे वेरावचो, हातेती पाली भरावचो। अरे रे रे कारे सेरावचो, वागरेन साळिया केरावचो। बिनकामेर वाटेन जावचो, केली बीरे हात झलावचो, दुसरेरो खिसो भरावचो। वागरेन साळिया केरावचो। अशा प्रकारे तमने केर प्यारे सज्जन हो, आपण वाघ छा, आपण सुरवीर छा, आपण बहादूर गोरमाटी छा आणि आपण साळिया। बोली वाजेरो, नर जन्मामधी नरा करून घे नर नारायण गडी, तरीच होई जय सार्थक मानव कुळी। ये जीवनेर सार्थक करे तो वाईट आदत छोड दा, बुरी व्यसन छोड दा आणि आचे मार्गे जाव, आचे मार्गेन। आचे मार्गेती आपणो भलो वेजाय, भलो। कारण का? मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची। जेर मुखेर माई नाम छ, ओर हातेर माई मोक्ष छ, करताणी केर छ। बाया बाया मुखे बोलो, ओसड विकारेन धोलो रा। ए बाया बाया मुखे बोलो, बाया बाया रे मुखे। ए भाया भाया रे मुखे। भाया भाया गोपाल रे बोलो। सतगुरु चरणे मा वेदावाली ना। ए तन मन धन वोन कराया अर्पण। त्रिवेणी गंगारे माय नालो। बाया बाया गोविंदा रा बोलो। आहो, भाया भाया मुखे बोलो, ओसड विकारेन धोलो। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, लोभ, मल इकसे पाणी आवरण, हाई मेल अंगाडी धोवा। तो सद्गुरु चरणेम हे जावा लीन, तन मन धन वोन करा अर्पण। त्रिवेणी गंगार माई नालो, त्रिवेणी गंगार माई। आचरण सुधरे तो वाणी पवित्र। लाखो मंत्रेरो महामंत्र। गुरु बोध साबण लगालो। बाया बाया रे मुखे। आचरण सुधरे तो वाणी पवित्र। ए लाखो मंत्रेरो एक महामंत्र। गुरु बोध साबण लगालो। बाया बाया गोविंदा रा बोलो। आओ, प्यारे सज्जनो, भजन काई कच? आचरण सुधरे तो वाणी पवित्र। लाखो मंत्रेरो एक महामंत्र। गुरु बोध साबण लगालो। संत हाये साबणाची वडी, त्याने धुवावे नरदेह कुडी। हानु संत केगे, हानु संत। आपणेन जर हाई नरदेह जर सापले करे हो, ह्याची देही ह्याची डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। देही तो विदेही जर हेरो तो काई करू लागत? ज्ञानरूपी सागरेमा मार दोनी बुडी। हे पवित्र वे जाव ओती नरदेह कुडिया। जन्म मरणेरो फासो चुकालो। बाया बाया गोविंदारा। ए बाया भज तू रा बाया रूप वेजो। आये जे जलमेरो पांग फेडा लीजो। दास केरो राजा न लगालो। बाया बाया गोपालारा। सेवा न भज तू रा सेवा रूप वेजो। आये जे जलमेरो पांग फेड लीजो। केरो गोविंद ध्यान लगालो। बाया बाया रामू के बोलो। काई केत संत महात्मा एक जागे कच, राम भजता राम रूप होईजे, पदवी बैसोनी पदवी घेईजे, काई कच। राम रसाच्या चवी अन रस रुचतो केवी। देव पाहावयासी गेलो तेथे देव होऊनी ठेलो। देव देखेन गे जको तुकोबाराया सरीक, ओ देव हेगे देव। पण आपण माया जाळे गुरफाटताणी आणि परमेश्वर काई जको ई कळी हाय काई जको। आथाणी जन्मेन प्यारे से आये जन्मेन पंढरीन जो रे गो, दास विठ्ठलेरो हो रे हो। नर जन्मेन पंढरीन जो रे। ये जन्मेन पंढरीन। ए वाट देख उभो भेटेरी आवड। वाट देख उभो भेटेरी आवड, लेल नामेरी सांगड वत दोनी धडा धडा। चंद्रभागा मा आंगोळी कर पोरे पो। ये जलमेन पंढरीन जो रे। आहो! आल्यालो संसारा जा रे पंढरपुरा, दिनाचा सोयरा पांडुरंगा। प्यारे सज्जनो, आये जन्मेल पंढरीन जो रे जो, दास विठ्ठलेरो हो रे हो। आवीट विषय पर। कारण का वाट देख उभो भेटेरी आवड, लेल नामेरी सांगड वत दोनी धडधड, अतराज कोनी तो आवीट विटे पर देख, आवीट विटे पर देख वत मन पुंडलिक या गाडी ओन धोका। अंग जाओ रे लार मत रो रे। येद जलमेन पंढरीन जो। ए आवीट विटे पर देख। आवीट विटे पर देख वत मन पुंडलिक या गाडी ओन धोका। अंग जाओ रे लार मत रो रे। ए नर येवनी मा पंढरीना। आहो, आवीट विटे पर देखा। वत मन पुंडलिका गाडी ओन धोका, वत जाताणी मातो टेका। अंग जाओ रे लार मत रे रो रे रो। कारण का कशाला जावे दूर दूर, बाबा येथेच पंढरपूर करताई कच। काया ही पंढरी आत्मा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग, नांदतो केवळ। असे पांडुरंग आपले कनच, तुझ आहे तुझपाशी पर जागा चुकलासी जागा। आधी ठाईचा शोधावा मग इतर ठाई पहा करताई कच। भगवंत आपले कनच करताई केरच। दसवे दारई पंढरी, दसवे दारई पंढरी, आहा निरसी करो वारी, चुक जाओ यमपुरी। ओ शिरळीन खोरे, खोरे, खो। आन जलमेल पंढरीन जो। करो वारी चुक जावो यमपुरी। अन नम्रता शिरणी नाखो रे। आय जलमेमा पंढरी ना जो रे। आहो, दसेदार ही पंढरी। अहनिर्शी करो वारी चुक जाव यमपुरी। नम्रतारी शिरणी खो रे खो। आणि दास विठ्ठलेरो हो, दास विठ्ठलेरो। कवी केरो रा गोविंद। दास केरो रा गोविंद रे दो हर घडी छंदमळ प्रेमानंद। ए भिया, ए बाई, आळसेम कोई सो मत सो रे। मानव जलमेल पंढरी ना जो रे। ए बाल केरो रा गोविंद। ए सेना केरो रा गोविंद रे दो हर घडी छंदमळ प्रेमानंद। अरे आळसेम भिया कोई सो मत सो। अन जलमेल पंढरी ना। आहो, आळस न करता, आळसेन बाजून काढताणी, हाई जन्म पुन्हा पुन्हा छेनी। गलत के दिले की पुन्हा पुन्हा हाई जन्म छेनी। एकच बार मळो छ। मानव जन्म दुर्लभ है, ना मिले दूजी बार। पक्का फल जो गिरा तो फेर से न लागे डार, फेर से न लागे। एखादी झाडेरो फळ छ, ओन भाटा मारता आपण एक पाडला छा, आणि ओन ऊपर लगा कतो लागच, लागे लखावो। एर सारू जन्मेर माई आथाणी न चुकेन चाये। जन्मेर माई आथाणी न चुकेन चाये। कारण की चुकल्यावर मग फेरा पडे करताय कच। एक जागेर ऊपर, एके नाम जेसार आणि एके नाम केसार। दी भाई र आणि दी भाईन जको एक डोकरी, बाप जको बाळपणेर माई मरो मराय। आणि डोकरी र तो डोकरी दुखेन लगो। डोकरी दुखेन लगो तो पचा जाण्या भोपा देख, काई देख, वो टाइमेन दवाखानो कन छेनी। जना बारक्या भाई रेताणी केलागो मोठे भाईन, भिया, याडीर तो घणो दुखरो छ नी र केलागो। आपल्याला काहीतरी औषधी लावू लागत। जर वो टाइमेन हैदराबाद सरीके ठिकाण औषध दवा गोळी र। जना बाटी खारो जको बेटा ठाम मेल दिलो आणि हैदराबादेन चलेगो। आणि जाताणी वो डॉक्टर साहेबेन कच, डॉक्टर साहेब, हमारी याडीर घणो दुखरो छ केलागो। तमने वोते थोडे आणू लागच। डॉक्टर साहेब रेताणी केलागो, अरे भा केलागो, मार साम पेशंट घणे छ केलागो, मन आळो हेनी केलागो। पचा म एक औषधी देऊ केलागो, ई बाटली छ, ते चार वेळेस हालान परा केलागो। ते औषधीन चार वेळेस परा। हाऊ बाटली लेताणी, ऊ भाऊ घरेन आयो, घरेन। आणि लाताणी मेल दिलो छ, जना बारक्या भाई कच, भिया, औषध लियाय काय केलागो? हाव केलागो, डॉक्टर आय कोनी केलागो, बाटली लायच केलागो। पचा, अब डोकरीन परावा केलागो। अब हानू परावा और बारक्या भाई हुशार पण मोटो काई कच। अरे केलागो केस्या, हानू कोनी केलागो। डोकरीन हालायच केलागो आपल्याला। डॉक्टर कच डोकरीन हालावन पुन्हा पराव केलागो चार वेळेस। पचा दोई दिवडीचे हात कोई टांगे पकडी देच आणि वो टाइमेन डोकरीन हालावे, डोकरीन। हात भरी डोकरी जीभ बार काढी दी छ। अरे केलागो मुंडो फाडी आजी उंदाव केलागो। पुन्हा आजी उंदारे छ। अब डोकरी काई वो पियेवाळ काई, वो गलेवाळ काई। अरे केलागो डोकरी खूप शांत वेगी छ केलागो, आजी हलाव केलागो। तो असो डोकरीन हलाये, एकदम जीव जायरो टाइम आयो, आणि उपरेती पुन्हा औषध उंदारे छ। हनू करता करता हलान हलान वो डोकरीन मार नाके, आणि औषध बरोबर ओन दिले कोनी। तो डोकरी शेवट मरगी। प्यारे सज्जनो, एन कच चुकल्यावर मग फेरा पडे। एर सारू मनक्या जन्मेर माई आथाणी न चुकेन चाये। हाई चूक मोठ छ। एर सारू, ये जन्मेर माई आथाणी मनक्या जको मनक्या वाजेन चाये, मनक्या वाजेन। कारण का वेळ पुन्हा छेनी, वेळ पुन्हा। हाक मारू छू सेवा भाया। अपरंपार तारी माया। दीन दुखी पर रे दिस दया। समाजेम आजो राया रे, आजो सेवा। ए, सणल रे बालकेरो केलो या। ए, हाक मारू तोन सेवा भाया। अपरंपार तारी माया। गोर बंदा पर रे दिस दया। समाजेम आजो राया रे, आजो सेवा। वा मेरे भाई, सणल रे ये राळू मारो केलो आजो। आहो, असे प्रकारेती हमार समाजेर माई सेवातेर खूट छ, जूट छेनी। हमार समाजेर माई घणो कमी छ। तू केगो, ए समाजेर माई आथाणी गोर केशुलाल नाई मोराई। ई वेळ आवगी छ, सेवालाल प्रभु आजो करन तोन हाक मारे हाक। धर्मणी भीमारो आसो छोरा। गोर समाजेम जलमो हीरा। धूड माटीरो करायो सीरा। आज तोन हाक मारा रे आजो। सणल रे मंडळीरो केलो आजो रे। ए भीमा धर्मणीरो जलमो छोरा। गोर समाजेम आसो हीरा। धूड माटीरो बणायो सीरा। आजो तोन हाक मारा रे आजो। ए सणल रे सेवक मारो केलो। आहो, आब भी पणी खासच छोरा। धर्मणी भीमारो आसो छोरा, आसो जलमो छोरा, गोर समाजेम आसो महान हीरा, धूड माटीरो जेणेकरून बणायो सीरा। आजो तोन हाक मारा घोरावा थाळी नंगारा सेवालाल प्रभु, ए भजनेम आजो भजनेम। हमज कोनी हाक मारे तो, हाक मारो तो राजा दूरिया। नाव लंगायो प्रभु ओरिया। नारेरीरा बणायो नारिया। विनंती अरदास तुकारी रे आजो। ए सणल रे भाया मारो केलो। हाक मारो तो राजा दूरिया। नाव लंगायो प्रभु ओरिया। नारेरीरा बणायो नारिया। विनंती रे तुकारी रे। ए सणल रे दयाळू मारो केलो। ए सेवालाल प्रभु, हाक मारो तो राजा दूरी, नाव लंगायो प्रभु ओरी, नरेरी तू बणायो नारी, विनंती अरदास तुकारी रे, आजो सेवा भाई, आजो सेवा। सेवालाल प्रभु ये समाजेर माय आणू लागच, आणू। कारण का ये समाजेर माय गुंदळ मातरो, गुंदळ। समाजेमा देखा गुंदळ मातरो। ए बाई अंग बिया हुबो जनातरो। ए समाजेमा देखा गुंदळ माता। ए समाजेमा देखा गुंदळ माता। आजकाल देखा गुंदळ माता। पापेरे केरे पापेटा वागेनिया। ए सासू बोडीरो राज राज मेलिया। अन कुई कुई देकर बाप कसरो। ए समाजेमा देकर गुंदळ मा। ए याडी बाप कडी लाग सासू ससर भारी। ए साडू साळू याव गेर कर पामण चारी। ए आसो पिले ताणी देखो रे उगरो। ए तो समाजेमा देखार गुंदळ। ए याडी बापेती कडी सासू ससरे रहनिया। ए साडू यावा गो तो न घाल राम रामिया। ए हातेती बिया विजत गमारो। ए समाजेमा देखो रा गुंदळ। हो, समाजेम देखा गुंदळ मातरो, भाई अंग भिया उभो नाचरो। आज याडी बापेन कोई वळखरे कोनी, अन सासरवाडी कतो तीर्थ काशी छ। भेन आवगी पामणी तो वोन साडी चोळी छेनी, आणि साळी जर आवगी तो वोन पुरणपोळी देरेची, पुरणपोळी। सेवालाल प्रभु ये मारे समाजेमा काई वेरो छ न काई वेरो जको, आखी वगाडन देख, आखी वगाडन। बोलो गोविंद जोवा तारी वाट। एक वाळा दे दो प्रभु यान बेटा। ए तारे नामेरी पोती रवा तारो। समाजेमा देखो रा गुंदळ। हो, सेवालाल प्रभु, तार वाट जोवा छा, हमलेन भेट देजो। तार सिवाय कोई छेनी कोई। अन बालकेरी विनती रे आतो ना सेवा। अन रखा दी दो लवजिया। अन आजूबाजू दिया परकोटे बांधो सेवा। ए वाचे वाचा मोर देता मारे। ए फुला ना फुलवाडी रे सोना। अरदास कराचा शेवटेर। आणि तोन हाक माराचे, ए समाजे माझो, ए समाजेर तू महान शक्तिवर्धक छी। आणि ये सेवालाल महाराजेन हाक मारन समाज प्रबोधन ई कॅसेट जवळजवळ हेती आवगी छ। पण येरे अंगा हमलेन सहकार्य करेवाळ, हा, रामहरी पवार महाराज कानसूरकर, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि ओरे साथोसाथ विष्णुदास महाराज रेवाळो जेगाव चिकनी तांडा, ओर सामती ढोलकी वादक किरण कुमारेन 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओच प्रकारेती हमलेन साथ करेवाळ तबला वादक राजाराम महाराज, ओच प्रकारेती दत्ता महाराज खोराड सावंगी, बाबूलाल महाराज रेवाळो हांडी आणि ओच प्रकारेती शांतीलाल महाराज रेवाळो अमरगड आणि ओच प्रकारेती ढोलकी वादक किरण कुमार ई रेवाळो वाघी, ओच प्रकारेती बजरंग महाराज रेवाळो कवडा आणि ओच प्रकारेती रामहरी महाराज कानसूर रेवाळो आणि ओच प्रकारेती वैजनाथ राठोड रेवाळो चिकनी तांडा जेगाव, ओच प्रकारेती हरिभक्त पारायणी विष्णुदास महाराज जेगाव चिकनी तांडा आणि ओच प्रकारेती परमपूज्य असो हमलेन नेहमी साथ करेवाळो मदन महाराज रेवाळो जिंतूरकर आणि ऊ सुद्धा हमारे कार्यक्रमेन साथ दछ आणि ओच प्रकारेती आजी काशीनाथ राठोड रेवाळो जेगाव चिकनी तांडा आणि हमारो कनेरो एकदम पंडित चव्हाण रेवाळो टाकळगौंड सध्या आप पोसोदेन छ आणि ओच प्रकारेती कॅसेट निर्माता सेवा म्युझिक सेंटर, मनोज चव्हाण, ओनूर कलेती हाई कॅसेट तयार हुई छ। कॅसेट नंबर हाई दुसरा छ, रेवाळो पुसद आणि हाई कॅसेट तयार हुई छ। आणि ए कॅसेटेर ऊपर म गायवाळो गोविंद महाराज, रेवाळो गारटेमी तांडा, मुक्काम ओखेड, तालुका धारूर आणि बीड। ओर ऊपर हमार सारी भजनी मंडळ फोटो देखो आणि विश्वासेती कॅसेट खरेदी करो आणि मोबाईल नंबर 9923370619। आणि ओच प्रकारेती हमार साथेम रेवाळो आजी विष्णुदास महाराजेरो सुद्धा नंबर 9623479795। अशे प्रकारेती तमनेन तारीख ले तो संपर्क विया। अतरा बोलतानी मारो कार्यक्रम संपगो ई जाहीर करू छु। बोलो सेवालाल महाराज, गोपाल कृष्ण भगवान, बोलो रे भाई सब संत। जय सेवालाल जय गोर, जय सेवालाल जय गोर।